सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नेहाय खाय के साथे आज से शुरू हो जाए 4 दिनी छठ व्रत। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार सभे के दिलन छठ व्रत के बधाई। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू नालंदा में छठा धर्म धम्म अंतर्राष्ट्रीय सम्मेलन के उद्घाटन करैत कहलका, बिहार विश्व के ज्ञान के केंद्र रहल हे। 51 किलोमीटर तक ड्रोन उड़ा के भारत बनौलक एगो नया रिकॉर्ड। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 10,853 पहुंच गेलक। कोरोना से पिछलका 24 घंटा में 526 आदमी के मौत के भी है खबर। देश में 108 करोड़ से बेसी आदमी के कोरोना वैक्सीनेशन लगा देवल गेल है। कल टीकाकरण महाअभियान में बिहार में सबला बेसी टीका लगावल गेल। अब बिहार में कुल 7 करोड़ से ऊपरे पहुंच गेलक है टीकाकरण के संख्या। नरकटियागंज के जूही यास्मीन 18 बच्छर से कर रहलन है छठ व्रत। महाराष्ट्र के मंत्री नवाब मलिक पर समीर वानखेड़े के बाबूजी दर्ज करौलन मानहानि के मुकदमा। अब जेहल में बंद कैदी से सप्ताह में एक्के बेर करल जा सका है फिजिकल या वर्चुअल मुलाकात। चेन्नई में भारी बारिश से जिंदगी अस्त व्यस्त हो गलक। फतेहगढ़ जेहल में एगो बंदी के मौत पर होयल हंगामा में 30 गो पुलिसकर्मी घायल हो गलन। ड्रोन हमला में बाल बाल बच गलन इराक के प्रधानमंत्री मुस्तफा अल कदीमी। उनकर 7 गो बॉडीगार्ड ई हमला में घायल हो गलन। अरब सागर में पाकिस्तानी गोलाबारी में एगो भारतीय मछुआरा के मौत के है खबर। न्यूजीलैंड में गंभीर बीमारी से ग्रसित आदमी लेल इच्छा मृत्यु कानून लागू कर देवल गेल। ऑस्ट्रेलिया में अनिवार्य टीकाकरण के खिलाफ लोग कैलन प्रदर्शन। बिहार इंडस्ट्रियल सिक्योरिटी फोर्स के हवाले कर दिल जाए बोधगया के महाबोधि मंदिर, विष्णुपद मंदिर और गया एयरपोर्ट। टनकुप्पा बरताला गोलीकांड में 6 आदमी के गिरफ्तार करल गेल। विरोध में बरतारा बाजार बंद रहल। बोध गया के दीवाल पर बनावल जा रहल है बुद्ध के जीवन दर्शन से संबंधित मिथिला पेंटिंग। बोध गया श्रीलंका बौद्ध मठ में कैल गेल चीवर दान। और अब कुछ खेल के समाचार। अफगानिस्तान के हरा के न्यूजीलैंड T20 विश्व कप के सेमीफाइनल में जगह बना लेलक। दोसरा दने पाकिस्तान आसानी से स्कॉटलैंड के हरा देलक। अफगानिस्तान के राशिद खान T20 में सबला तेज 400 विकेट लेवे वाला गेंदेबाज बन गेलन। भारत T20 विश्व कप से अब बाहर हो गेलक। नेमार के 2 गोल से पीएसजी बेल्डेक्स के 3-2 से हरौलक। 27 से 29 तारीख तक गया जिला स्तरीय एथलेटिक्स प्रतियोगिता गया गांधी मैदान में आयोजित करल जाए। जहां तक मौसम के सवाल है, पारा तेजी से गिर रहा है। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह होना पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जब उम्र 18 बच्छर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।